सखिया कार्तिक मासे एकादशी के तुलसी के बियाह करी हो। कहवा से आवेला बरतिया त कहवा में उतरेला हो। कहवा से आवेला बरतिया त कहवा में उतरेला हो। सखिया कहवा से आवे सालिग्राम त तुलसी बियाहन हो। सखिया कहवा से आवे सालिग्राम त तुलसी बियाहन हो। देवलोक से आवेला बरतिया त गंगा तीरे उतरेला हो। देवलोक से आवेला बरतिया त गंगा तीरे उतरेला हो। सखिया मोर मुकुट पेन्ही आवे श्याम त तुलसी बियाहनी हो। सखिया मोर मुकुट पेन्ही आवे श्याम त तुलसी बियाहन हो। कौन बाजा लइले बरतिया त कवना गहना लइले हो। कौन बाजा लइले बरतिया त कवना गहना लइले हो। सखिया कवन साड़ी लइले मोर कान्हा त तुलसी बियाहन
तुलसी के गठबांधन ता ब्रह्मा कन्या दान दिए हो। नौ करिए तुलसी के गठबांधन ता ब्रह्मा कन्या दान दिए हो। ए सखिया पंडित पढ़िए वेदिया पर मंत्र ता तुलसी के बियाह होइए हो। ए सखिया